ಹಿರಿಯರ ಮುಖದಲ್ಲಿ ಸದಾ ನಗು, ಪ್ರಾರ್ಥನೆ ಹಾಗೂ ಇತರರನ್ನ ಕ್ಷಮಿಸುವ ಗುಣ ಇರಬೇಕು ಎಂದು ವಿಟ್ಲ ಮಾತೆ ದೇವಾಲಯದ ಧರ್ಮಗುರು ಫಾದರ್ ಮೈಕಲ್ ಲೋಬೋ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಪೆರುವಾಯಿ ಫಾತಿಮಾ ಮಾತೆಯ ದೇವಾಲಯದಲ್ಲಿ ಎಸ್ವಿಪಿ ಕುಟುಂಬ ಆಯೋಗ, ಲಾಯಿಕ್ ಹಾಗೂ ಆರೋಗ್ಯ ಆಯೋಗಗಳ ಜಂಟಿ ಆಶ್ರಯದಲ್ಲಿ ಜುಲೈ 26ರಂದು ನಡೆದ ಮಾಲ್ಗಡಂಚು ದಿವಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅವರು ಮಾತನಾಡಿದರು. ಫಾದರ್ ಮೈಕಲ್ ಲೋಬೋ ಹಾಗೂ ಪೆರುವಾಯಿ ಚರ್ಚ್ ಧರ್ಮಗುರು ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಸೈಮನ್ ಡಿಸೋಜಾ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಬಲಿಪೂಜೆ ನೆರವೇರಿತು. ಫಾದರ್ ಸೈಮನ್ ಡಿಸೋಜಾ ಮಾತನಾಡಿ, ಹಿರಿಯರು ಸಮಾಜದ ಆಸ್ತಿ ಅಂತ ಹೇಳಿದರು. ನಂತರ ಬ್ರದರ್ ಪ್ರೀತೇಶ್ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ಫಾದರ್ ಸೈಮನ್ ಡಿಸೋಜಾ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಹಿರಿಯರಿಗೆ ಮನರಂಜನಾ ಆಟೋಟ ಸ್ಪರ್ಧೆ ನಡೆಸಿ ವಿಜೇತರಿಗೆ ಬಹುಮಾನವನ್ನು ವಿತರಿಸಲಾಯಿತು. ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಪರಿಷತ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಡೆನಿಸ್ ಮೊಂತೆರೋ, ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ವಿನ್ಸೆಂಟ್ ಡಿಸೋಜಾ, ಬ್ರದರ್ ಪ್ರೀತೇಶ್ ಪಿಂಟೋ ಹಾಗೂ ಸರ್ವ ಆಯೋಗಗಳ ಸಂಯೋಜಕ ರಾಲ್ಫ್ ಡಿಸೋಜಾ, ಎಸ್ವಿಪಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ವಿಲಿಯಂ ಡಿಸೋಜಾ, ಲ್ಯಾನ್ವಿನ್ ಡಿಸೋಜಾ, ಸವಿತಾ ಡಿಸೋಜಾ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. नै प्रायन बगार जाणवायन आणि जिणीय अनुभोगान तरण्या पिळगेक तुम्ही प्रेरण जिवीत जरोन फुडाराची वाट दाखोवन मेजिनाव तुमच्या जिणयेची लांबाई बगार भावार्थाची गुडाय आणि शेगुणाची सोबाई त्याग सॅक्रिफिसान मिसलल्ली बऱ्या करण्याची ती जडाय. पवित्र पुस्तकाच्या पानाचेर नाजूक बोटां दांबून जेजूक तुम्ही दाखयले. तुमच्या उस्क्यार बसोवन सांताक्रुसाची कुरू काडन सुरवातल्यो भावार्थाच्यो गजाली मलगडी वई न्हय एक वजन गुजरी या नाकारी जिणये पळणार बेसावां तुम्ही तुमची बर्ण तकली उकळून चलतांव मुखारी अशें म्हणून एक खवान आम्ही बरयले. आज या मलगडेच्या दिसा आमच्या फिरगेजेंत तुम्ही एक वर्ते एक दायज वर्ते एक बेसांव आमच्या फिरगेजेंत आमकां दुसरी खंयची व्हडली आस्त ना. हांव चिंता तुम्ही मलगडीस मस्त आमकां एक आस्त जावन आसा. उरल्या फिरगेजेंत मस्त आस्त बदीक पुरो आसता, जागो आसता. मोगाच्यानो पेरवाय फिरगेजी सांविशेन पावलाच्या मुखेलपणाखाल आनी हेर आयोगांच्या सांगातपणांत मलगड्याचो दीस आचरण केलो. पयले पवित्र दिसाचें बलिदान भेटोवन मलगड्यांक कशी देवाची मोलादीक दिर्वी म्हणून वळखून घेवन संदेश पाठयलो आनी ताच्या उपरांत हॉलांत सन्मानखाली तांकां मानून हाडला आनी हाका शिकोवन दिवन मलगडी आमकां तांचे लागीं अनुभव आसा आणि मागणी आसा आनी ती आमकां भावार्थाची देख म्हणून सांगून शिकोवन दिवन आता ह्या संदर्भात पेरवाय फिरगेजेच्या सर्व मलगड्यांक मलगडे दिसाचे अभिनंदन पाठयता. तांकां बरें मागता. देव तांकां भोर भलायकी आनी लांब फाव करून निवडून मागून म्हजी उतरां
सोपिता देव बरें करूं.